राधे राधे श्याम बिहारी, राधे राधे, राधे राधे श्याम बिहारी, राधे राधे। लाला जी, पूजा होगी हो तो मैं चाय बना लूं, अर तम राधे राधे बहुत करो, कोई राधा इस घर में भी ले आओ। ओए, लड़की तेरे को मजाक करे, पीटेगा मेरे पे? अजी मालिक हो, पीट भी सको, पर इस धन दौलत को कहाँ ले जाओगे? अरे तू अपना काम कर, और चाय के साथ दो परांठे भी गेर ले। वा काम वाली क्यों नहीं आई आज? वा तो भगा दी मैंने। भगा दी? अरे क्यों भगा दी वा? चोरटी थी चोरटी, चोरी तै घर का सामान खावै थी, छिन्नी और मलाई खावै थी। अरे पता नहीं कद तै लग रही होगी, और तन्ने बताई नहीं। तेरी तनख्वाह में तै काटूंगा पैसे। मेरी तनख्वाह में तै? मेरी क्या गलती लाला जी, मैं तो मजाक कर रहा था। ओए, मैं नहीं करता मजाक, तेरे 15 दिन के पैसे काटूंगा। बताओ, करे कोई और भरे कोई। अरे तन्ने बताया क्यों नहीं? लाला जी, हाँ वो याद आया, दूध वाला पैसे मांगै था। अरे उसके खल की बोरी जा रही, 1000 रुपए म्हारे लिकड़े, जा चला जा लेके आइए। पैसे मांग रहा दूध के। यो ठीक रहेगा। लाला जी, ये लो पैसे, गिन लो। हाँ ठीक है, और तू चाय बना ले। लाला जी, गैस खत्म होगी, अब चा क्यूकर बनाऊं? अबे चूल्हा जल रहा, वे पड़ी लकड़ी अर गोसे, इस पे बना ले। लाला जी, कोई खाना बनाने वाली रख लेते। अरे हरामी, तू क्या करेगा? नौकर को भी नौकर चाह। अरे तू भी ठाली और मैं भी ठाली, दो रोटी पोणे में तेरी छाती फट गई। लाला जी, लकड़ी गिन लिया, इनमें तो आंख भी लाल होगी मेरी। आंख लाल होगी? अरे दुनिया तो आंख लाल करण में हजारों रुपए खर्च कर दे, और तेरी तो फ्री में ही होगी। लाला जी, इतनी देर होगी इस धुम्माधाड़ में लग रहे, इतनी देर में गांव में उधारी में घूमते, आमदनी होती। अजी कोई खाना बनाने वाली रख लो। ओए वकील के बच्चे, मन्ने दुनिया देखी, मौका लगते ही बांध के ले जाएगी सारा सामान। लाला जी, तमें भी समझाया नहीं जा सकता। अर मैं कहूँ फायदे की। ओए, फायदे की जड़, तेरी बात मान के घर का नाश कर लूं मैं? घसीटा का नौकर झोटा बुग्गी लेके भाग गया, और मुंशी का नौकर बिस्तरा बोरिया बांध के ले गया। लो लाला जी, चाय पियो। अरे मूर्ख, हम तो रंडवे हैं ही, चाय भी रंडवी ले आया। और तू एक काम कर, जा बेसन के लड्डू धरे, वे ले आ। हम तो नाश ही नहीं हो जाएगा, लड्डू खत्म हो जाएंगे। अरे ओ सुन, तू लड्डू रहने दे, बिस्कुट ले आ। लो लाला जी, बिस्कुट। ले, तू भी खा। आ गया ना मजा? बता, के करेंगे खाना बनाने वाली का? बंदर क्या जाने अदरक का स्वाद। हैं? के कह्या? कुछ नहीं लाला जी, मैं तो न्यू कहूँ था बिस्कुट लाजवाब है, तम तो बुरा मान जाओ। और मैं तो न्यू कहूँ था तम ब्याह करवा लो। अरे राम राम लंबरदार। राम राम। अरे मैं करवा दूं कुछ, तम थक जाओगे। अरे कहीं नहीं थकने का, मैं सब कर लूंगा सहज सहज। अरे तू एक बात बता जुगाड़ी, ये तेरी आंख लाल क्यों हो रही? लाला की रोटी बना गया, रोटी चूल्हे पे बनाई, ईंधन गिल्ला था। अच्छा, नू लाल आंख हो रही तेरी। और मैं तुझे एक बात बता रहा, बतेरा पीछा ले रहा वो, इसे ब्याह की सलाह क्यों नहीं दे देता तू? ब्याह की सलाह दे। अरे लंबरदार, सलाह तो कई बार दे ली, पर तू जाने ही है, लाला इतना कंजूस आदमी, पीसे खर्च करने तै डर रहा है। और मैं नू कह रहा, एक बार तू ही कह के देख लेता। मैं देख लूंगा, तू बेफिक्र रहो। हाँ। लाला पीसे भी खर्च करेगा और ब्याह भी करवावेगा। अच्छा। तू मिलण दे एक बार मुझे लाला तै। अब देख लो लंबरदार, तमी कुछ, मेरी भी जान बच जाएगी, थारा यार है वो। तू बेफिक्र रहो, एक बार यू कान से उरे कर। मजा आ गया लंबरदार। पर एक बात देख ले, आधे आधे रहेंगे, आधे आधे रहेंगे, मजा आगा बाद में। बा बेफिक्र रहो, इब अगला काम मेरा रहा। छां पीनी हो तो ल्याऊं गुड़? ना लंबरदार, फेर भी मैं लाला ने उधार को भेजा था। अच्छा। अब लेट होगा तो रुक के देवेगा। कोई बात नहीं, तू उधार काढ ला। ठीक है। और बात पक्की। रे जुगाड़ी, रे फूंक मार ले, धुम्मा दाड़ बणा राख्या। सेठ जी राम राम। राम राम। हमारी मजाक उड़ावे, अब बिना बात हंसे। बिना बात कहाँ हंस रहा मैं? तू आप बिरान, हमें बिरान कर रहा। अरे तेरे धोरे किसी चीज का तोड़ा? धन दौलत की कमी नहीं। मैं नू कहूँ ब्याह करवा ले, ऐसी सिठानी ल्या दूंगा कि याद ही रखा। चौधरी साहब, मैं तो रोज कहूँ, पर मानते ही नहीं। अरे ओ सुन, आ तम दोनों भी तो रंडवे, आ तम कर लो ब्याह। बस बेमतलब की बात। देख लाला जी, दो भैंस हैं, एक का मैं पी लूं, एक का बेच दूं, और पड़ोसन आवे, छा ले जा और रोटी घाल जा मेरी, वा भी खुश और मैं भी खुश। अच्छा, और तुम दोनों खुश? सेठ जी, तू अपनी बता, तू भी दुखी और वो भी दुखी। लंबरदार, मैं तो अपने चक्कर में दो रोटी पो लूं और दोनों दुखी। सुनेगा परमात्मा थारी भी। ईब बता, ठीक कह रहा है ये? कदी कदी जी से में तो मेरे आवे, पर डर लगे। अच्छा? हाँ। देख, डरे तो तू है ना, रिश्ता है घणे टॉप का, उसे भी सहारा मिल जाएगा और तेरे कुआड़ खुल जाएंगे। बोल के तो बुला दूं? चल देख लेंगे, तू भी मेरा यार पुराना है, देख लेंगे, बुला ले। ठीक है सेठ जी, पर थोड़े से पीसे लगेंगे, है तेरी बिरादरी की। और पैसे का के तोड़ा, बढ़िया लग जाओ 10-20 हजार। अरे इतना बड़ा सेठ हो गया, 10-20 बता रहा, बकरी थोड़ा लेनी, बहू लेंगे छांट के, रुपए लेंगे 1.5-2 लाख रुपए। अरे रामपाल भाई, आ तू बुला तो सही, पैसे का तोड़ा है के म्हारे धोरे? तोड़ा कौन कह रहा? तू तो नू मान रहा जैसा मैं जेब में ले हांडता हूँ। अरे दिन तय करके बात कर लूंगा मैं उनसे, बुला दूंगा। लाला जी, इसी बात पर चाय बना दूं? अरे चाय बना के नाश करेगा के? चाय तो इसे ब्याह में प्या देंगे। इब के करेगा चाय प्या के? हाँ, चाय ब्याह में। हाँ, घणी चाय ते एसिडिटी बन जा, और एसिडिटी ना होने दूं मैं तेरे। नहीं, एसिडिटी क्यों होने दूंगा मैं? भी ना होने दूं। ब्याह ते पहले तो मैं टूक नहीं तोड़ूं। ब्याह में ही चलेगी दावत खुल के, दारू भी, वो भी, डांस चलेगा दोनों। अरे राम राम लंबरदार। राम राम। और सुना जुगाड़ी, तू नू बता, लाला भी ठीक है? ठीक है, लाला खुश है, और मैं तो समझाता रहूं, तैयार है एकदम। अरे तू कह ही रहा, पर लाला पूरा है। कोई बात नहीं, मुर्गा फंसेगा किसी ना किसी दिन, बच के कहाँ जाएगा? और तमने सही नब्ज पकड़ी लंबरदार, और थारा तो यार है। देख ले भाई जुगाड़ी, दोनों की लॉटरी सी लग जाएगी और हो जाएगा काम। और लंबरदार, तम लाला पर नजर रखो, थारा तो यार है। अरे बावले, बनिया भी किसी के यार हुआ करें के? नू कह करे, जान मारे बानिया और पिछाण मारे चोर। ये किसी के यार ना होते। के मतलब जी? मैं समझा नहीं। अरे तू समझा ही नहीं, पहली तो बात यह है, ये इतने बदमाश हो, दो के चार लिखेंगे, और उधार तो जो ले लिया ना, बैंक में तो 6 महीने में दुगना हो, ये 8 दिन में दुगना करके बैठ जाए। जै बर दुकान आगे को लिकड़ जाएगा ना, ए बर ही कुछ न कुछ लिख देगा मंडल में की। इब आई बात समझ में। सहज सहज तेरी समझ में सारी आ जाएंगी। दावत तेरी पक्की, धंधा 50-50, ठीक है ना? ठीक है। हाँ। और इब मैं चलूँ? चला जाइए तड़के मामा, वहीं मिलिए वहीं। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है। लाला जी, राधे राधे। राधे राधे। लाला जी, मैडम लिछमी। ओए, लिछमी, लिछमी आ गई। अरे, कुर्सी ल्या, कुर्सी, और पानी लिया, पानी। लिछमी, ओए, बैठ, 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 बैठ। अजी, घर तो बहुत बना, सोहना भी। हाँ, बढ़िया तो है। और तेरे आने पे चार चांद लग गए। अजी, भला हो लंबरदार का, रामपाल का, इतनी बढ़िया जगह शिफ्ट करा दी मैं। अरे, वो यार है मेरा। और यो घूंघट किसने काढ रख्या? इसे हटा दे ने तू। म्हारे तो रिवाज है इस चीज का। मेरी माँ भी लो काढ देती घूंघट। घूंघट तो गहना हो बीरबानी का। अरे गहना? अरे गहने तो मैं और बनवा दूंगा तेरे, पर तू यो घूंघट हटा दे, इसका झंझट सा हटा दे और करे तो अच्छा छोटा सा कर ले। सेठ जी, एक बार के हम तो ये छोटा होनी सै, सै जी होगा। और मेरी बीमे की किस्त टूट रही, तुम वा दे दो। थारे सिवा कौन है मेरा यहाँ से किस धरती पे? और मेरी वा किस्त जमा हो जाएगी, दे दो। हाँ, किस्त जमा करवा देंगे। म्हारे धोरे के तोड़ा पैसों का, ये ले। और अब तो यहीं रहना शुरू कर दे। मेरी माँ भी तो है, उसे किसी आश्रम में भेज के जिब आऊंगी, जिब रहूंगी यहाँ, पूरी शिफ्ट हो जाऊंगी। और मैं न्यू कहूँ, हमका तू कल भेज दे उसे और संभाल आके अपना घर। ठीक है लाला जी, मैं परसों आ जाऊंगी। ये लत्ते चाल सारे धो लूंगी और ये बासन भांडे संगवा लूंगी। और यो घूंघट का झंझट सा हटा दे। लाला जी राम राम, मैं चलूं। अरे जुगाड़ी, तू छोड़ का, जमाना बहुत खराब है। मैं चली जाऊंगी अकेली, तुम बिरान ना हो। जुगाड़ी, तू मेरे लाला जी की सेवा कर। जुगाड़ी, गोरे गोरे हाथ और चाल, चाल भी बहुत बढ़िया। नंबरदार, इतना शीशा भी ना देखो, नजर लग जाएगी। अरे जुगाड़ी, तीर निशाने के बिल्कुल बीचों बीच बैठ गया। अच्छा? हाँ, निरोळ बिचाळे। अरे लाला जी तो राजी हुए फिरे और गाना गावे, हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। गाना ठीक गा रहा लाला जी, इब यो ही गाना चला। और तू एक काम कर, जा मेरी जाकट ले भीतर तै ठा। चल। लो लंबरदार। बैठ। जुगाड़ी, ले तू ये धर ले, बहुत दिनों में बळद ब्याया भाई, घणा आंगा लगवा दिया। अरे फेर ले लेते हैं तो, कहीं भाग के थोड़ा ही जा रहे हैं हम। अरे या तो पत्थर पे जोंक चिपक गई, और हिसाब है ही तो भाई, हिसाब हिसाब की जगह। लंबरदार, तमने भी कमाल ही कर दिया, इब आगे क्यूकर करोगे? अरे सोचूंगा मैं, तू बस लाला जी पे निगाह रखे जा, उसके मन की ले जा, वो के कर रहा। और अब तो पूरा रंग चढ़ रहा उस पे। जुगाड़ी, तू नू पता कर, लाला जी अलमारी की चाबी धरे कहाँ है? अरे ढूंगे पर टांग कै सोवै, किसी पे यकीन नहीं करता। सब करेगा, तू बेफिक्र रहो, यार तो मेरा ही है। और तू भी एक काम कर, लिकड़ ले, कदे देख भाळ ले। ठीक है लंबरदार, राम राम। हाँ, हरी राम राम। ओ लाला जी, इबकै सारी बात पक्की कर लियो। अरे पक्की तो कर लूंगा, रसोई तू संभाल लिए। ओ लाला जी, आगी मैडम लक्ष्मी। लाला जी राम राम। और कद लो खड़ी रहेगी, राम राम, बैठ जा। इस टिफिन में के ले आई? थारी खातर रोटी ले आई जी। और मैं कैसी लगी तो मैंने तो बताते ही ना तुम। अरे, अरे बढ़िया। अब मैं न्यू कहूँ, यो तो घूंघट का झंझट सा हटा दे। अजी घूंघट वूंघट तो सब खुल जाएगा, तुम रोटी खा लो, रोटी स्याली होने लग रही, खा लो। हमका आज जाणा नहीं, तू जाऊं जाऊं करण लगे। अजी तुम रोटी खाओ, मैं पानी ले आऊं थारी खातर। लाला जी, इब मैं चलूं दुकान पे? अरे दफा हो जा, दफा। मेरे सिर पे बैठेगा के उल्लू कहीं का। लाला जी, खाना कैसा लग्या? खाणा भाई गजब, खाणा तो आज खाया। ले। ले, पानी पी ले। अजी टिफिन दे दो, फिर मैं चलूं। आज नहीं जाण दूं मैं। अजी के कर रहे तुम यो? अरे यहीं रुक आज। आज नहीं, तड़के रुकूंगी, आज मेरी तबीयत भी ठीक ना है, तड़के रुकूंगी। इब तो चलूं मैं। अच्छा जी, राम राम। हाँ, राम राम तो है। ले यो सिंगारदान भी लेती जा, तेरी लिया लाया, और इसमें कुछ और भी है, घर जाके देख लिए। चंगली सी में घाल दो। लाला जी, तमने भी रोकी नहीं, चली गई मैडम लिछमी। अरे तू भी तो यहीं मरे था, मना करतू करतू चली गई। चलो अब जी थोड़ा ना करो, गुस्सा थूक दो। अरे इब के कह के गई? कल को कह के गई, कल को रुकेगी। रामपाल की जान पिछाण की है, और मैंने तो अब के भी सिंगारदान में पैसे धर दिए खर्चे पानी के लिए। अब फेर तो जरूर रुकेगी। कोई ना कोई मजबूरी होगी। जुगाड़ी, आदमी जुबान का हो, हमने जुबान झूठी ना होण दी। रामपाल की जानकार है, आण दे रामपाल को। अर मैं उसकी माँ को बुला के लाऊं के? अरे मन्ने यहाँ सी यतीम खाना खोल रख्या के? ठीक है लाला जी, मैं अब के ऐसा इंतजाम करूंगा, इब के वा रुकेगी, अर तम चिंता ना करो। नहीं तो मैं भगा दूंगा उसे, तू देख ले। यही गलती ना कर दियो लाला जी, अर लिछमी रुकेगी। हाँ, नू बोल, असोला बोल, चल दुकान पे। अब मेरी तनख्वाह भी दे दो, 2 महीने हो लिए। अरे दे देंगे, तेरा कौन सा बच्चे रोवे हैं? दे देंगे, पहले मेरा घर तो बस जाण दे, चल दुकान पे। लाला जी राम राम। लो मैं तो आ गई। हाँ राम राम। अब मैं तो तेरे ही भजन कर रहा था, अब बड़ी देर लगा के आई। अजी आ तो गई लाला जी, रोटी बनाण में वार होगी। लाला जी, मैं दूध ले आऊं? अरे दूध तो दूधिया दे गया था, और तू यहाँ क्या कर रहा? चल दफा हो दुकान पे। अजी लो रोटी खा लो तुम। यो घूंघट सा भी हटा देती थोड़ा सा। अजी की कहेगा कोई, नवी नवी बहू घूंघट खोली हांडे। चल बैठ, आज दोनों रोटी खावांगे साथ साथ। ना, मुझे तो शर्म आवे, तम ही खा लो। दुकान पर तो चला जा, म्हारे ये गमले सूखे पड़े हैं, इनमें पानी दे दूं? अजी तम क्यों चिंता मान रहे, सब हरे हो जाएंगे। अरे ओ, तू सरक ना जाइए कहीं को। अजी खाणा कैसा लगे लाला जी? खाणा? खाणा तो गजब। लिछमी, खाणा तो आज ही खाया, पर तू घूंघट सा भी हटा देगी कि नहीं हटावेगी? अजी नहीं, आदत है मुझे तो घूंघट काढ़ने की। हट जागा यो विशेष है, तम भी पता नहीं क्यों बिरान हो रहे। अरे ये दूध ना पीते, दूध पी लो। अरे दूध तो सोती बारी तो पीवेंगे। खाना खाने के बाद नू तो पता चले कि दूध पिया। अरे पी लूंगा, इब यू घर तेरे कहने ते ही चलेगा। अजी तुम पी लो, छुआरे गेर के तो मैं हूँ ल्याई इसमें। ले, पी रहा मैं। दूध भी ना पिया जाता, मुंह फूट रहा। और छुआरे भी खा लियो, इसमें छुआरे पड़े। एक आधा छुआरा हमें भी दे दो लाला जी। सारा पी लिया? हाँ, पी लो सर, ये छुआरे भी खा लो। हो गया काम, लाला जी तो हो गए चित। हो गए। जात। यूं कर लो ना तुम भी। ले, तू भी कर ले कुछ। ओए, ले ये भी परा। लो। परा तावला, सहज सहज काम कर ले। ले। ले बा बन्ने, ब्याह तेरा फिट। लंबरदार, हाँ। इसका बटुआ भी देख लो। हाँ, बटुआ होगा कुछ माल मसाला। और मुझे तो 2 महीने से तनख्वाह भी नहीं दी। ले, तू बटुआ देख पहले, तनख्वाह छोड़ दे करे। ले, खाली है तो। बटुआ खाली? और? बड़ा चालाक लिकड़ा लाला। कोई बात नहीं, भतेरा कुमा रख्या, घर में दाब रख्या होगा। और मैं चली, मतलब मैं चल्या। सुबह उठेगा, वो पता नहीं क्या हाल करेगा। मैं तो चलूं तिजोरी का डंगा लेके। मुझे ना भूल जाइयो। अरे चिंता ना माने, तू पीसे तो मेरे पे ते ले लिए, घरू आइए तड़की, और इस बहाने लाला का पता भी चल जाएगा के हुआ। अब तो मुझे ही भुगतना पड़ेगा सुबह। यू सारा सिर दर्द भी तेरा ही है, भुगत लिया जुकर भुगतेगा। रामपाल तो दिया, चल। ए? धोती? अच्छा, बाथरूम गई होगी और धोती मुझे पर आगी। और चूड़ी? बता, चूड़ी मुझे पर आगी। कितनी प्यारी है तू लक्ष्मी। लाला जी, सुपना देख रहे हैं क्या? अरे क्यों दांत पाड़ रहा? तू के जाने प्यार मोहब्बत, बावली पूंछ। लाला जी, रुको 1 मिनट, शीशा ला के दिखाऊं। यो देखो। अरे हरामजादी, यू क्या कर दिया? देख, बाथरूम में है कि रसोई में है? बाथरूम खुला पड़ा और रसोई खाली। खाली? समझ गया, भाजगी। रिपोर्ट करूंगा और तू भी फंसेगा। मैं क्या कर दिया लाला जी? और उठ के हाथ मुंह धो लो, किसी ने देख लिया ना, सारा गांव हंसेगा थारे पर। साली भाजगी, रिपोर्ट करूंगा। उसका पता बता जुगाड़ी। पता तो मुझे भी नहीं लाला जी। कहीं भी जागी, आज छोड़ूं नहीं मैं। पहचान तो लोगे ही तम। अरे पहचान काहे में लूंगा, मुंह तो देखण ही नहीं दिया जालिम ने। लिकड़ा जालिम। हैं? लिकड़ा जालिम? मेरा मतलब थी चालाक। लिकड़ा जालिम, थी चालाक। हाँ। लाला जी, हम ठहरे अनपढ़ आदमी, हुकुम बजावे थारा भी। चूना लगागी, सोचना पड़ेगा। कुछ मजबूरी रही होगी जो चली गई। ओ जुगाड़ी, तू मेरी तरफ है कि उसकी तरफ? दोगला कहीं का। अजी, हम तो थारी तरफ थे, हैं और रहेंगे। यकीन तोड़गी। अब मेरे तो सिर में दर्द हो गया। सिर दबाओ लाला जी। अरे मेरा गला दबा दे, दोगला कहीं का। धोखा, इतना बड़ा धोखा। जुगाड़ी कह रहा था, जालिम लिकड़ग्या, चालाक थी रामपाल। ये सारा काम रामपाल का करा धरा है। रामपाल, अब तेरी खैर नहीं। बदला लूंगा, इस जुगाड़ी को भी देखूंगा। हमारा पिल्ला और हमारी भो भो। साली ने घूंघट खोल के ही ना दिया, पर्दा, अब पर्दे में धोखा, भाजगी लगा के मौका। पर मैं भी एसटी लाला हूं, छोड़ने का नहीं। रामपाल जीजा, अमका नमस्ते, राम राम। राम राम तो होगी, पर तू न्यू बता, मेरे ते के काम है? अर थारे ताईं दो बात बतलावण आई। पर मेरी तो कुछ समझ में नहीं आ रहा, जीजा बता री। विधवा बीरबानी सूं, थारे ताईं दो रोटी लत्ते की ताईं आई हूँ। थारे मामा के मामा की बहू के भाई की साली हूँ। पिछाणी नहीं तुमने? फिर मेरा दिमाग काम नहीं कर रहा, मेरे पे नहीं पिछाणी कौन है। घरवाले ने छोड़ दी, अब बखत की मारी सूं। चल कोई बात ना, मेरे लायक बता सेवा के है। सेवा ही करण तो आई सूं, थारा पता बताया था, थारी रोटी थेप दिया करूंगी, आड़े ही रहूंगी थारे धोरे ही। या कुछ हांगामारी है के? कुछ जान पिछाण अता पता कुछ नहीं, अक हांगामारी के राख ली। तो पता कर लो, पक्का खेड़ा झज्जर की रहण वाली हूँ। अब 12 किल्ला जमीन है मेरे नाम पे, ऐसी वैसी ना हूँ। ऐसा है लंबरदारनी, मेरा तो विचार है ना घर गुर बसाण का, तू किसी और को ढूंढ ले, जा। तेरा इरादा ना हो, अब मेरा इरादा तो है। मेरी दो रोटी ते घबरा गया के मर्द हो के? आड़े ही रहूंगी, मैं कहीं नहीं जाऊं। अच्छी गले में गली, कुछ सोचण समझण तो दे, अक बस आड़े ही रहूंगी मैं। खूब सोच ले। अब मेरे दूर के रिश्तेदार, मेरे फूफा हैं, वे बीमार हैं, उनका पता ल्याऊंगी। जात बिरादरी की बेटी हूँ और जात बिरादरी में ही रहूंगी, और कहाँ जाऊंगी मैं? जात बिरादरी बता रही, खामखा गले में लग रही गलन मेरे। राम राम लंबरदार, चलूं सूं, अब फेर आऊंगी। राम राम, पर वो लंबरदारनी लगी दिलेर सी कुछ है। अम्मा का बाय बाय लंबरदार। बाय गुल्लो, बाय बाय। लंबरदार, या कौन थी चम्मक छल्लो? अरे के पता कौन थी, मामा फूफी की कह के खामखा म्हारे घर में बड़गी। अरे लंबरदार, बात छुपाए तै काम ना चले, बताणा तो पड़ेगा कौन थी, के काम था अर के करण आई थी। अरे मैं कुछ नहीं छुपा रहा भाई, मन्ने नहीं बेरा कौन थी। मामा फूफी का कोई रिश्ता काट के आण बड़ी। नू कह लगी मैं भी तेरे धोरे लौट जा करूंगी, रोटी राटी खा लिया करूंगी और भाई यहीं रह लूंगी। मका तू चाल अपने घरू जा। कुछ भी हो लंबरदार, पर जोड़ी तो ठीक है। लाला का घर बसो ना बसो, पर थारा तो रिश्ता पक्का हो लिया। अरे एक काम करो, मिठाई मंगवा लो। हाँ, मिठाई खवा दे से। वहीं बाड़ लियो किसी कोई घर में, चलती फिरती के पता कौन थी। अरे लंबरदार, थारा तो सब चल जा, अर फेर भी या तो रिश्तेदारनी है, इसी बहाने दो लड्डू हम भी खा लेंगे। अरे लड्डू तो मैं वहीं खुआ दूंगा, तू न्यू बता लाला का के चल रहा? नू कह रहा था इबकै आगी तो कोर्ट मैरिज कर लूंगा। अच्छा। अरे एक बात समझ में आवे अगर तम मेरी मानो तो। हाँ बता। भैया बात ठीक है तेरी। हम तो ठीक ही बतावा लंबरदार, और बाकी तो मैं संभाल लूंगा। बस एक बात करिए, बस भेद ही ना खुल जा कहीं। अरे कैसी बात करो लंबरदार। चल सोचूंगा। आवेगी, 16 आने आवेगी। और अब मैं चलूं, लाला चिड़चिड़ा सा हो रहा। हाँ कोई बात नहीं, तो चल। ए तुम कहाँ घूमती फिरो? मैं तो थारे धोरै आऊं थी। आ जाओ, पोता हुआ। अब बेटी, अब मैं तो काम पे जा रही थी, अब फेर आ जाऊंगी मैं। अब काम फेर जाइयो, पहले मेरे साथ चलो खोड़ियों में। बेटी, मैं तो जा रही लाला की दुकान पे, एक बार दुकान पे तै कुछ सामान ले आऊं और आते आऊंगी। उसकी दुकान तो बंद है, अब ना छोड़ूं मैं तुम्हें। अब बेटी, पोता हुआ, और ये तो बहुत अच्छी बात है। भगवान उसकी उम्र लगावे। अरे तू भी चलवा रे, तुझे भी नाम देंगे। चलो। ले, मैं तो ले आई दोनों को। और ताई, आज तो पूरा नाच दिखाना पड़ेगा। अब पहले या नाचेगी। पहले तू नाचेगी, तू बड़ी। ए, मैं बड़ी तो हूँ, पर अब मेरे पे नाचना वाचना ना आता। तू जवान सी है, तू नाच, मार ठुमके। जाने तो खूब ओड्डे भरी। तू नाचेगी पहले, तू नाचेगी पहले। मैं नहीं नाचूं, तू नाचेगी, तू बड़ी। तू नाचेगी, तू नाचेगी पहले। ये मेरी ओ, अरे तू। लाला जी, रामपाल, हाँ। भागे नहीं आज है। सुन जा, गेल चलेंगे। ओ, छे।